जगदंबा मरिया मासेरी पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, गोरू रे जातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। जगदंबा मरिया मासेरी। वा वा। ई पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। ए चार वेदे माई पेलो छ नाम, पोहरा काशी बणाई तू धाम। पोहरा काशी बणायो तू धाम, पोहरा काशी बणायो तू धाम। ए ऋषी मुनी तारो कर गायन, ज्योत जगाई तू वना वनार। ज्योत जगाई तू वना वनार, ज्योत जगाई तू वना वनार। याडी कुळ गोरू छी तू जातेर, ई पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। वाह, ढोलकिया। बहुत बढ़िया। बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। हो, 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 हो। जगदंबा मरिया मासेरी, ई पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। जय सेवालाल बोलो बंजारा। भूषण गोरू रे जातेर। ई भूषण गोरू रे जातेर छ। हा। ओन काई केमेले छ वो? हा। जय सेवालाल बोलो। वाह। काई? पौरागड चालो। जत जत दिवो लागेनी, वत दिवो लगाते चालो। हा। बोल। काई कच? वाह। ज्योत से ज्योत जगाते चलो। हा, प्रेम की गंगा बहाते चलो। पाचेर माई पंच रच। हा वा। हाई वात आपणेन कळच। कळच। पच तमेन जगदंबा याडी स्वरूपेती कानी हो। हाव। पण कुणसी निमित्तेती आपणेन एक जाग लायेर प्रयत्न वो कर मेलेस। हा। पण गोरमाटी का रहना रान में, खाना पीना पान में, आवस पुनव कान में। हानूच रे? हा। कच भे ना? कच कोनी, हानूच। तरी बी आपणे माथे मायने। हा। आपण कुलस्वामिनी छ। वाह। और आपण जत्रा गजर करिया, जत्रा नामेर चिंतन करिया, जो बापू जायोच। वाह, वाह, और वाह। नामेर जत्रा व्हे सके ओतरा चिंतन करिया। हा। तो आपणेनी जरूर कामे आवळो छ। आवच। हा, हमार तुकाराम भ्या चव्हाण, ई कॉन्ट्रॅक्टर छ, भ्या सामुती 201 रुपया दिने छ। इंदूर सामुती धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। सविता ज्ञानेश्वर चव्हाण, रेवाळ पेवा तांडा, ढोलकी भाऊ सुंदर वजारो करन 51 रुपया दिनेस। बापूर बेटीची 100, हा, उछे जा। एकनाथ झिलकरी, श्रावण राठोडेन 21 रुपया दिनेस। आजी एकनाथ झिलकरी ढोलकीवाळेन 11 रुपया दिनेस। प्रदीप रमेश राठोड, ई यूट्यूब स्टुडियो वाळो, ई ढोलकीवाळेन 51 रुपया दिनोस। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। करताणी। हा। काई केमेले छ? वाह। वर्णन केमेले छ, वर कतराई वर्णन किदे। हा वा। तो खुट्यावाळो छेई आपणेन। छेनी, छेनी। नारी नाळी नाळी रंग भरते चालेरो। वाह। एक घऊ रच। हा वा। एक एक घऊ लार मत लागो और प्रकार बणायेर शिको। वाह, एक गहू प्रकार। पातळी बाटी हे जावच। हा। पुरी हे जावच। सुवाळी वे जावच। बिट्या हे जावच। हा, बाफळ्या वे जावच। आजी। काई काई न वरो। होच नी? हा, पातळी बाटी। सेव केती होच? ओतीच वे जावच। एकदम पातळी। हा। दोरा दाखल। वरीच। वो बणार कमाल आपणस। हा। हा, राजू भिया नाईक, इंदूर चव्हाण, इंदूर सामुती 51 रुपया दिने, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। जगदंबा मरिया मासेरी पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेर। चार वेदे माई पेलो छ नाम, पोहरा काशी बणाईची धाम। पोहरा काशी बणाईची धाम, पोहरा काशी बणाईची धाम। ऋषी मुनी गावा चरणेन झेप के मेले छ? हा। मुकेन मैया तू बोली बोलाई, लंगडो चढ पर्वत चढाई। वा, वा, वा। सेवा भायान याडी जन्मेन लाई। वा। गोरूर मैया भूषण बढाई। वा रे वा। गोरमाटी समाजेर भूषण बढाई। हा वा। ई पुण्यभूमी तारे हातेर। वा, वा, वा। आजो मैया तू छी सतेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। जगदंबा मरियामा सतेर। वा, वा। पुण्यभूमी ओरे हातेर। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। चार वेदेमा भरण उराई, नाळी नाळी तू रूपाई वताई। नाळी नाळी रूपाई वताई, नाळी नाळी रूपाई वताई। ए 33 कोटी देवता चलाई, सारी सूत्रेरा तू दोरी हलाई याडी। आहा। हा, सारी सूत्रेरा तू दोरी हलाई। सारी सूत्रेरा तू दोरी हलाई, सारी सूत्रेरा तू दोरी हलाई। ई राठोड कुळात जातेरा। वा वा। गुण गाऊ मैया हातेरा। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। जय सेवालाल बोलो बंजारा, भूषण गोरू रे जातेरा। हो, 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 हो। चार वेद छो शास्त्र 18 पुराणे भरताणी उरागी। हा। वर वर्णन केनीच कोनी इदो। ऋषी हारगे, मुनी हारगे, जपी तपी हारगे। ये 10 रुपया कोण देन तो? मन ध्यानेम रेनी, मग काही वाचो कोनी हो ना। भीमराव भ्या जाधव, टोकवाडी रेवाळ, ये भ्या समुती 11 रुपया दिने, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। हा, मांगीलाल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ये भ्या समुती आपणे मंडळीन 201 रुपया दिने। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करें सुरुवात। काहे की जन्मेन लावाळ, सेवा भायान जर जन्मेन लावच आणि हा, एक गोरमाटी समाजेरो एक दाता बणावच। वा, वा, वा। असो दाता कुण वेगो? हा। लाखेम हजारेम हिरा समाजेम असो नायक वेगो गोरूम, हरदाव पगे पगेम। असो नायक वेगो गोरूम, हरदाव पगे पगेम। असो नायक वेगो गोरूम, हरदाव पगे पगेम। लाखेम हजारेम हिरा समाजेम असो दाता वेगो गोरूम, हरदाव पगे पगे। असो दाता वेगो गोरूम, हरदाव पगे पगे। लाखेम हजारेम हिरा समाजेम। वा, वा। असो नायक वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। असो नेता वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। गवली माई जन्म लिदो। हा, हा। कुळेरो उद्धार कीदो। वा, वा। हुनकी याडीरो दूध पीदो, हिरा जन्मेन असो लिदो। वा भाई वा। असो नेता फेर मळेनी जगेम। वा, वा। हरदाव भिया ओरो राज पगेम। गोर समाजेम वेगो आनंद, आजो हरी समाजेम। असो नेता वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। असो नेता वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। लाखेम हजारेम। वा, वा। हिरा समाजेम असो नेता वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। असो नेता वेगो गोरूम। हरदाव पगे पगेम। असो नेता वेगो गोरूम। हरदावच पगे पगेम। हा, ज्ञानेश्वर श्रीराम चव्हाण, रेवाळ पेवा तांडा, ये भिया सामुती सुद्धा 51 रुपया दिने। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। भजन काई कच? हा। हा, 5 मिनिटे म बोलू छु। लाखेम हजारेम हीरा समाजेम। असो नेता पुन्हा मळेनी। असो नेता वेगो गोरुम। हरदाव सारी जगेम। शाबास। काई कीदो? हा। गवली माई जन्म लीधो, उनकी याडीरो दूध पीधो। वा, वा। गोर समाज मान नमीधो, यादो रे गोरूरो हिदो। वा, वा, वा। असो दाता फेर मळेनी जगेम। ए रे यादो बापू तारे समाजेम। वा, वा। गोरू रे माई मेरो कलोळ, ज्ञान एनु नसी कादो, असो नेता रे गोरूम। गवली माई जन्म लीधो, हा। हुनकी याडीर दूध पीधो, वाह। समाजेर माई आनंद विदो। हा। वो जन्मेन आये जना, सेवा भाया जन्मेन आये जना, सुकी रुंगळीन पूर आवगो। आपण जन्मेन आये जना, पूर आयवी रुंगळी चलेगो। ऊंचा बाल जर येरो तो पर धास धास मार। कोनी काय? हा। लोहीर पूर चालेन लगो कस। हा। कोनी काय? हा। हनु के मेलेच, असे नेता वेगे गोरूम हरदाव पगे पगेम। वाह। वंदूर आपणेन वो वाटचाल कर मेलेच, वो वाटचाल ध्यानेम लेताणी वस वाटचाल करणू लागस। वा, वा, वा। निस्ताच नाम गाय दिवस काही। वेनी, वेनी। वंदूर आपण जर ईज न किदे, हरदे माईज न लिदे, हा। निस्ता गुण गाऊ किदे जमच काय? जमेनी। पण आपणेन परिचय पडेन चावस। हा। वंदूर काहीतरी हाव। प्रभाव पडेन चावस। वा, वा, वा। जन वंदूर नाम जगेम अमर छ। हाव। आणि कीर्ती जगेर माई उरान वर हेगीच। शाबास। कोनी काय? ई बापू चलेगो, कीर्ती छोडगोच। हा। પછી जन्म दुबार मळेवाळोच काही? मळेनी। याच्यासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। कसे सारू? हा। येरे सारू की मार शेवटेरो दन मिठो वे जायत भगवान, वा। तारे कन प्रार्थना करू छु। हा। एक भाई भेनेर भजन बोलताणी, कारण आता विराम दूचू। हा। ये विषय पर किशोर राजू राठोड इंदूर सामुती 21 रुपया, प्रदीप राठोड झिलकरीन इंदूर सामुती 21 रुपया, दिलीप राठोड झिलकरीन इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया दिने। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। हा। चालू करेन। वीरा वीरा केना। हाक मारी भेना। सण तेवार आयो कना। भेन हाक मारी भाईना हो। भेन हाक मारी भाईना। भेन हाक मारी भाईना हो। सोयरा केन, हाक मारी भेन। हा। सण तेवार आयो कन, भेन हाक मारी भाईन। काई केला? सण तेवार रक्षाबंधन आवगो वीरा। हा। तू लेवान मन एकणा आजो। आजो। कशे प्रकारे ती तू? हा। तोन भारी मस्त केतो आवस। मन आयेनी बाबू। हा? कहा की मार जगेरो तूज वाली छी। हा। तारे बिना मार जगेर वाली कोई छेनी। प्रेमेती बलावच। हा। प्रेमेर पाझर कच ओन। काई कच? कनी। काई केलाग बेटी? काई रा? कसेन जगवतायो रे। वतायो रे नसीबा लाए वाळो, ले जाए वाळो, लाए वाळो, ले जाए वाळो। काई केला? वा। कसेन जगवताय रे? हा। लाए वाळो, ले जाए वाळो। हा। ई बापू चले गो येर दुःख हमेन कहा दिनो। हा। ई देखे करता लाय काई? बेटी केला, हा। लाय वाळा, ए भगवान, ई जो बापू चले गोच, ई दुःख वताय सर हमेन जन्मेन लाय काई? काई कमी ती? कोनी काई? हा। काई कमी वेती ती रे मारे बापले म। वा, वा, वा। भूखे प्यासे बेटे हम ओरे हरदेम। वा। कसेन जगवतायो रे तारो रूप निराळो। कसेन जगवतायो रे तारो रूप निराळो। कसेन दुनिया वतायो रे। वतायो रे नसीबा। लाए वाळो, ले जाए वाळो, लाए वाळो, ले जाए वाळो। कसेन जगवतायो रे। मार सामुती जे चूक भूल वेगी वी ह, तमार बालक करताणी मन पदरेम ले लीजो आणि वेवी सेवा आतच पूर्ण विराम दूचू। आणू आला गो रे हरी दोन आणू रे आला। हो सेवालाल रे बोला। ए आणू आला गो रे दयाळू दोन आणू रे आला। हो सेवालाल रे बोला। आज रे कार्याम आणू दोन लागो रे। ए भाया, भाया, भायो ब्रह्मचारी, वाजायो एक तारी रे वा। हो, हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।